जुबिन गार्गोर शिल्पी মনৰ কল্পনা হি গোৱা গান বিলাক শুনি পলাই যায় মনৰ বেদনা হি গোৱা গান বিলাক শুনি পলাই যায় মনৰ বেদনা বহুতৰে মনত লগা গান বিলাক দেখাই গৈছে जुबिन গাৰ্গদেৱে বহুতৰে মনত লগা গান বিলাক দেখাই গৈছে जुबिन গাৰ্গদেৱে অসমবাসীক চকু দেখাই হৰগলৈ গল তেৱে বহুতো গান ছবি লিখি থৈছে জাত অনাজাত বহুতো গান ছবি লিখি থৈছে জাত অনাজাত একমাত্ৰ অসমৰ কলা শিল্পী নামে জনাজাত সকলোৱে তাৰ নামত দিয়ে পুষ্পাঞ্জলি সকলোৱে তাৰ নামত দিয়ে পুষ্পাঞ্জলি গিৰিমাই আত্মহান্তিক দিয়ে শ্ৰদ্ধাঞ্জলি গিৰিমাই আত্মহান্তিক দিয়ে শ্ৰদ্ধাঞ্জলি 1972 চনৰ 18 নৱেম্বৰত জন্মগ্ৰহণ কৰে 19 ছেপ্টেম্বৰ 2025 সিংগাপুৰত শেষ নিশ্বাস ত্যাগ কৰে আহো আমি সকলোৱে আজি তাৰ আত্মাক দিও শান্তি আহো আমি সকলোৱে আজি তাৰ আত্মাক দিও শান্তি এটুকুৰা দিয়া জ্বলাই লগাই দিও বন্তি কোনোবাই যদি বিয়া হলে মৰম চকুৰে চাইছিল কোনোবাই যদি বিয়া হলে মৰম চকুৰে চাইছিল হুৰিয়া মাতৰ গান বিলাক তাৰ আগত গাইছিল जुबिन दा আপোনাক শ্ৰদ্ধাঞ্জলি जुबिन दा আপোনাক শ্ৰদ্ধাঞ্জলি আপোনাক পুষ্পাঞ্জলি আপোনাৰ নামত লগাও বন্তি আপোনাক সদায় মিলক শান্তি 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 পিতৃ तपाईलाई श्रद्धाञ्जली अर्पित गर्छौं सधैँ पुष्पाञ्जली पितृ तपाईलाई श्रद्धाञ्जली अर्पित गर्छौं सधैँ पुष्पाञ्जली स्वागत छ सधैँ हाम्रा पुर्खौलीको स्वागत छ सधैँ हाम्रा पुर्खौलीको स्वागत छ जुबिनलाई हामी गोर्खालीको स्वागत छ जुबिनलाई हामी गोर्खालीको दियो र बत्ती जलाई दुर्गालाई प्रार्थना गर्नेछौं दियो र बत्ती जलाई दुर्गालाई प्रार्थना गर्नेछौं जुबिन दाको स्मृतिलाई सफल हामी पार्नेछौं जुबिन दाको स्मृतिलाई सफल हामी पार्नेछौं जहाँसम्म बाँचेर जानेछौं साहित्यलाई शहीद श्रद्धाञ्जली दिनेछौं जहाँसम्म बाँचेर जानेछौं शहीदलाई श्रद्धाञ्जली दिनेछौं आत्माले शान्ति पाओस् भन्ने हामी कामना गर्नेछौं आत्माले शान्ति पाओस् भन्ने हामी कामना गर्नेछौं गरिमाले गरिम पतिको पुकार गरिमाले गरिम पतिको पुकार अति नै निस्ताइन् विपनाको दिन सपना जै भयो कस्तो दिन बिताइन् स्वागत दिन सम्झना गरी बसेर पिँढीमा स्वागत दिन सम्झना गरी बसेर पिँढीमा पुकार गर्थिन् ईश्वर सधैँ टेक्न देऊ स्वर्गको सिँढीमा उनीलाई मनमा दिनु छ शान्ति यो शुद्ध मनले दियोबत्ती बाली सम्झना गरी बिदा देऊ सम्पूर्ण जनले शुद्ध र संग्लो मनले सम्पूर्ण जनले धन्यवाद रामदेव कटाज्यूलाई उहाँको कविता आवृत्ति अति नै सुन्दर चाल्नु छ पाइल सत्यमै सधैँ सत्यकै गरौँ धर्म चाल्नु छ पाइल सत्यमै सधैँ सत्यकै गरौँ कर्म सत्यले ल्याउँछ सबैको भलो सत्य नै हो ठुलो धर्म पुर्खाले गरे सत्यको काम बाँचुन्जेलसम्मलाई रोप्नु छ सधैँ सत्यको धर्म रहुन्जेलसम्मलाई सत्य नै रहन्छन् पहाडका छहरा चोखो र निर्मल भई सत्यमै रहन्छन् पहाडका छहरा चोखो र निर्मल भई सत्यमै चल्छन् मनोहर हावा शीतलु लहर भई सत्यकै हो प्रकृति हेरौँ ईश्वरले रचेको सत्यकै हो प्रकृति हेरौँ ईश्वरले रचेको जहाँ छ धर्म जहाँ छ सत्य ईश्वर छन् बसेको सत्यको हुन्छ सधैँ नै जय सत्यले कमाउ मान सत्य नै हो बडो धर्म पाइन्छ अमृतपान सत्यको गरौँ कर्म पाइन्छ ठुलो धर्म लक्ष्मीको बास हुन्छ घरमा सुख शान्ति हुन्छ सधैँ घरमा परिवारमा समाप्त नमस्कार भुल भएमा माफी चाहँदै समाप्त गरे धन्यवाद।